कहीं से कहतन कि एगो कॉल गड़वा दे मंदिर पे पैसो तहसील के गड़वा दे लेकिन गड़वा दे ये कहीं जाने के काहे सुना जा एक तो पुजारी जी बड़ा नहीं सन कि उनको ना सुनाला चला जाए तो कहा जाला किनार के पानी बड़ी शुद्ध होखेला। ओम नमः शिवाय। चला जाए तो पूजा कर से मतलब बा हे भगवान। अच्छा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। हाँ देखा तो वाह अरे वाह भगवान तारे के कल्याण करस। हाँ जी अभी खाली मंदिर से पूजा उजा करके हम आ गए नी। आ सुना हैं हम का कही अब तारे का तो कुछ कहले नहीं जात ना तो कुछ कहूं कहम तब ना हम कुछ कहम। हां कहला नहीं कि आतना तू सती माता बागी अब गाहू घर कहते अकेले ना ना गामो घर करे में हमरा बड़ा लाज लागला कि कैसे कही। आजी एगो बात बताई रौरन हमरा खातिर चारों धाम बनी आज पति परमेश्वर और भगवान के रूप हो गेला तो सबसे पहले रौरा के हम पूजा करब तब नु भगवान बने। हम तो मन में ही सोचा था इनु कि हम अब कोई हमरा के जोल ढार दलु हमरा कपार पे कम बात बा। आज त का करी बताई कहल जलनु जो रो भुला गईनी ना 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 भुलाई लिखी याद करो हम साथ को कसम खइले रही जे कि साथ को बचन पगली कहीं जाए तो कसम अच्छे बचन कसम अलग होला। अच्छा बचन है कसम कबो टूट जाला। अच्छा बचन ना टूटेला बचन ना टूटेला तो तुम खइले ना रही जा के रौरा हमरा खातिर भगवान बने बचन ले रही जारी पगली कसम खाई जाला पेट में। देखिए उतना हमारा ज्ञान नहीं के पढ़ा लिखल ना हां ना ना चाहे भी कहल जाला कि एगो गुण में आदमी खराब रहला त एगो गुण में नीक रहेला तो के सेवा करत नहीं। अरे बाप रे बाप भर सावन हमरा के जल चढ़ाओ तो बुझाता हम आप में बनी बुझाता हम मतवाला हो गेल बनी बतालो सुमित के पागल है इस हरे राम हरे कृष्ण खिसियाई मत ना स्वामीनाथ खिसियाई मत ये अभी ना जी एकर भूख लागल ना, मैं ना, तनी एकर कुछ खिया पिया दे तो आ जाए ना तनी कंपनी ये हमरा शक होता कि हमर भी कहना वेले अब ये से ये अपने मौसी सन बिया सही कर मौसी करेली ए से ना आवेले ना बताओ तनी रवरा त रही ना दिन भर बहरी अब जेकरा के पैटी ओकरे भी न जाए आ जाए दी घर में केहू से डराए के चाहे लइकन के माई से चाहे बाबू से रवरा से डराती त का दिक्कत बा। चुप रहो पगली गने साग गनु लगले कतियो जगी होई हन अभी अभी ना जल्दी जरूरी नु बा अभी दूर बा हम जाई नु आशीर्वाद दे दीदी। अरे एकदम खूब कल्याण रह भगवान कल्याण ना कहीं कि सादा सुहागी ना सादा एकदम मस्त मस्त रह तोरा के जय को बताओ ऐसा आदमी को ऐसा मेरा नहीं मिल दिया अब तो बुझाते नहीं कि हम क्या करी हैं बना तो टेंगे टेंगे कहाँ बड़ू हो आव तनी अपन सकल तू देखाव का हो का हो अरे जल मंगनी जल है जे काम कर कर घर में कुली कर यहाँ एक हो गइल बा जल पियाई जानवर नहीं खेपिए के कौन काम करी लिपस्टिक मारलू ह सेनुर लगालू हम मेकअप करी है हां ये खाली लोकेला अखिया में है ना गड़ल बाटे एगो तू बड़ा एगो उनकरा के देखो जब राहुल मतलबी बनन उनकरा से सीख कुछ सीख उनकरा से तू ओकर मौगी से काहे कुछ सीखल उ लोटा का लोटा जल ढार देती है चलते गली में। हां तो वैसन बारन के लोटा लोटा जल ढार दिया ना दिन भर गांजा दारू पी के पड़ रहेला और ओकर मेहरारू कर पर जल ढारे ले आते सारा दिन भर हम खेत में कुदारी चलाइया। अरे हम जल ढारते औरो तब तक लपन नौटंकी दिखावे ना तो बन जब शंकर भगवान सीधे प्रकट हो जिन तोहरा अंदर हमारा अंदर प्रकट होन जा तब तो लगवा हम शंकर भगवान हई हमर पूजा कर कपड़ा पे ना चढ़ के तांडव करे लगबो हमारा का तो बोले ना दे बोलबे तो एक रुक के बोलबे एक आधा घंटा के बाद बोलबे ना बोली बोलो का बोली पानी मंगने ले ले हो पानी लेके आई संस्कार देखो तारी कर बाबू के नौकर है पानी लेके आई मेहरारू काई बतियाई मर्दे 15,000 तिरक दे रसन 7 लाख रुपया बारात में हमनी के लागल रही अब बात बतियाओ जा हुला के बात बतियाओ ता ऊ आ हमर धन जान तो पानी लेबू चाहे ना ला देलू हां ले आई जान तनी ना गला सुखाता घोटवास लगल बा तो अंदर ढूके खातिर चाहिए ना पानी अरे प्यार से बोल रे प्यार के भूखा होला आदमी प्यार से बोली बड़ा नीक बड़ो ओकर मुंह लेके बड़ा नीक से बोली कतना कोनो ऐसे है जीजा जी तोरा जी हन एकर जीजा आ गई हन त मार बुझाते ऑनलाइन पिज्जा खियावे लगी जीजा हां तो खियाई हो ये हमार जीजा न बड़न रोज थोड़ी ना होतन एक दिन क्या
लगत जा हम चला के पानी ले ले जा या तहरा जितना दे दो जैसे हाथ में नो वैसे ही कू अपन काम करियो है कपड़ा खींचियो खाना बनाइयो खाना बना के हमरो के चाहिए नौकर नहीं लगत हम कि बना के खाना दे हम कौने कलम से लिखल रहा किस्मत हमार बिना सियाही के कारा कर देले रहा रारू देले बड़ा के रुखी देले बड़ा देखत आई गरीब के भिंजा देलक तले ओइतन में आउ रहल चाहे कुआं में डूब के मर जाओ बात बरोबर है बुढ़बुड़ी को अंगना में बैठ के बताई तोरा के नहीं की बार तोहरे बड़ाई करतनी भाग बनाई जल्दी से का मुंह बाता हार मुंह देखते साला बुझाला कि विश्वनाथ जी के दर्शन हो गई आई ना हम आवते तू काहे कही तू आज वो शिकायत न होई सूत जा ना दिन भर एने एने ओने करत रहू सूत जा सूत जीवन हो देखो काम नहीं आसान हो जाई भौजी अजी ई पहले बताई हम कि एगो बात रोला बोल के ना आवेला दूसरा के घर में डायरेक्ट घुस जाई ना भौजी हम टेंशन में केहू के ना बोली हम टेंशन में बाई गए तो टेंशन में बानी तो कुछो कर देबे प्रणाम खुश रही भगवान रो के भला करस अच्छा भौजी वो बात बताओ हम्म हमारा मौगी के बुद्धि ना हुई कबो होई बुद्धि वाला के बुद्धि वाला तनी बुद्धि दी रहुआ अब रौरा भी बुद्धि में तो रहो ना तुम बुद्धि अरे वो हम देते हैं लेकिन वो अपने बुद्धि हमारे पर लगा देती है एगो तू बाबू इतना संस्कारी इतना गुणकारी इतना आज्ञाकारी कि हम देखो एगो बौरा मरद के पूजा तरी ओए हम मर्दा के बुरा कहते जी हाँ कहतनी जैसे कि बा तो हम कहतनी अच्छा बुरा मत कही हम मर्दा के कान तो भौजी जब तार बियाह ना भई रहे हम्म तो पी के कहीं गिर जात रहे पते न चले कौन सिवान में बा हम ना पिए ना पिए लन लेकिन अब गिरे ला ना शंकर भगवान से कितना मांगत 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 ऐसा मांग लेनी नु एकदम सीधा सपाटा मिलल बड़े बहुत सीधा है, अभी तुरंते वो तुलक माराई ले उदिन लौर से के मरले रहे तनी हमारा भिड़िया तनी आके के कह दो कि तनी मरले रहे उनको धक जुबान ना खींचलन त हमरो नाम ना उ लड़की के मामला में मरले रहत करे आ चुप रही भड़कावेला त कतना लेकिन भड़का भौजी तू दे दी बाबू और एकदम तू का कहीं तारा लेकर तो मैंने भौजाई मिल जाओ तो जीवन सफल हो जाई भौजाई तो मिला नहीं खींचे रुआ भौजाई हम के बजी भाभी के बानी हां कहाँ बनी घर ही बनी और कहां रहो प्रणाम खुश रहे प्रणाम भैया बैठी कपड़ा पे चौक टांडव करो अरे का बैठी राहुल भैया के तो खोजत खोता ही नहीं का बात रहो वैसे का घर कहाँ बारे गइल होई नहीं है काने का कुछ ले ले बका कुछ ले ले बड़न का ले ले बड़न का लेके कोई बड़न दुकान में से का अब का हम बताई तू लोग के बिना बताइए पैसा लिख दे रहा का लेके गइल बन देखी 600 रुपए के गांजा ले गुल बड़न गांजा भौजी सुनो गांजा चिलम ले गुल बड़न 12 गो अच्छा 12 गो चिलम हां आगे बोल एगो फूल लेके गुल बड़न दारू दारू 12 हाँ दारू हां दारू आरएस के वो RS ब्रांड माने कि 2000 उनका रुपया कहला दारू हो 2000 की आरिस मतलब अरे ओरिजिनल दारू बाहुबली के बहुआ पैकेट की। तीन पैकेट खा गुल बड़न आ सब लिखल बा खाता में गुटका 3 पैकेट माने कि जानला कि 35 दूनी 70 105 को गुटका खाता एक 1230 रुपए हमरा से एथी ले बड़न कैसे खसनु तो हम दे देम एथी जोताई तो नचिया में देवे खातिर हाँ आई रहेगा मैं नाचनू नाच में देवे खातिर ये जी देखी जा ऐसन ऐसन बात मत बोली जा हम उनका के बहुत मानी ना पूजा करी ना ऐसन ऐसन बात कर जा तो फिर हम काली रूप धर लेम ना जाओ जाओ लोग जाई गांव में पता कर लिया हमरा पैसा चाहिए कह दिए दुआर पावे के हमरा जाई अब आवत हम तब न उनका से बतिया भेजो उनकरा के देखलू भौजी तू दूरे रह के बतियाव भौजी वो तो बिगड़ल बन हम नहीं बिगड़ल तू ना तू मत बिगड़ा हां तो दूरे रह के बतियाव बताओ भाई हां बोलो जानता हूं कस के बोलो तार मरद जोन हनु कस के बोलो आ तो मौग नियन का बोलत हला ऐसे मरद नियन बोलत पूरा कस के जैसे धीरे धीरे बतियाला त हमरा लागल कि साफ मौगे ह एकरो दिमाग घूम गेल का मरद के बात सुन आवे तो अपना मरद से एक ही एक बात के हिसाब ले एकदम लियो कौन कौन दारू आरएस के ओ का मतलब काहे ले लो उतना बड़का बोतल बताओ पैसा हमरा से बिना कॉल तू हमरा से कॉल के ले रहता अगर हम तार मरद रहती तो हम कॉल के लेती लेकिन हम ना होई काहे का तू चिलम ले लो 25 गो 30 गो बताओ तू हमरा से कॉल के ले रहता हम रहती तो कॉल के लेती लेकिन हम ना होई हां काहे का तू खइला उस गुट्टू का हमरा से कॉल के खइले रहता हम रहती तो कॉल के कहती लेकिन हम आवे तो जी दे पे नहीं के बबुआ जी खीसे पे नहीं के खइले बड़ा ना पिए
बड़न ठीक बा जी दे ये पे बनू हमरा सब कहलन काहे ना तो तलाक देबू का आ तलाक देबू का नहीं इती बात खातिर तलाक थोड़े ना देम सुधारम उनका के कान नहीं उठम बात ना उठा दे लेकिन हाथ उठाई अब उठाई बोलू गोड़ लागे खातिर अब मैं गोड़ लागे खातिर हाँ कब की देखी रवा के 10 को नो जोड़ ले बनी गांजा गुंजी छोड़ दी अब पिए को तो महुआ पी ना महुआ काहे जाती पी महुआ खराब चीज है बबुआ जी सड़ा के बनेला महुआ हाँ बियर पी उनका कहला बड़का दारू है चाय पियम का ना जितना पिए करे हम पी लेना आवत अनु मरद अनु तुमका से बतियावत अनु हम आवे दी का आवे दी हमार जिंदगी हमर लड़का की जिंदगी खराब कर दड़ा ना आवे दी उनका के तब उनका से हम बतियावत नी मैंने तारा वाला से का फायदा बा आई तो कहूँ हे पति देव हे स्वामी जी आरएस पिए थे क्या ऐसा ही बार बार पूछी अरे यार लाठी लेकर मार खाई लरे लपिया काहे दारू पी कैले हो हाय